फिल्म के पूरा टीम ला बहुत बहुत बधाई। मोर आप मन से सवाल हे, 27 तारीख के आप मन के आने वाला फिल्म डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन, फिल्म के सपना का हे आप मन ला लेके? फिल्म के सपना ये है कि जैसे गाना हिट होइस, हमर मया होगे मया, वैसे वो भी सुपर डुपर हिट होए। मेहनत हमन मन करे, बाकी सब भगवान के ऊपर है। अच्छा। मेहनत तो हमन मन एकदम भरपूर करे हैं, है ना, बाकी सब ईश्वर के ऊपर है। जी, आप मन हमेशा रिस्क लेथव मैडम, बहुत अच्छा लगथे। नवा नवा चेहरा मन ला आप मन मौका देहव। छत्तीसगढ़ के जनता जनार्दन मन के स्वाद भी थोड़ा थोड़ा बदलत हे। ग्राउंड लेवल अलग बोलथे, मोबाइल स्क्रीन अलग बोलथे। तो आप मन फिल्म ला रिलीज करे से पहली ग्राउंड के रिपोर्टिंग करथव या डायरेक्ट रिलीज कर देथव? नहीं, मैं कभी ग्राउंड के कोई रिपोर्टिंग नहीं है मोर कि ये पिक्चर चलही कि नहीं चले। बस मैं अपना मेहनत करता हूँ, अपना 100 में 100% देता हूँ। दूसरा ये है कि कभी भी मोला चैलेंज एक्सेप्ट करना अच्छा लगथे, काबर कि नया नया चेहरा के साथ काम करना, जो कभी अगर कैमरा फेस नहीं किए रहे, तो ओमन साथ अगर मैं काम करूँ तो वो मोर बर भी चैलेंज रहथे। ओमन ला सिखाना, ओमन ला बताना, ओमन से भी मैं सीखथूँ। तो ओकर बर मैं कभी भी नया नया फेस ला मौका देथूँ और आगे भी आने वाला उसमें ये जरूर मोर ये सफर जारी रही। जी, हमन पब्लिक रिव्यू करथन, सिनेमा हॉल में मिलथन, वहाँ पे जब पूछथन तो पोस्टर मन जहाँ पे प्रचार के हे, वो ह पहुँच भी नहीं पाए, कतको झन मन कंप्लेंट करथे। तो आप मन कैसे तैयारी करे हो प्रमोशन के लेके? देखो, अब इतना बड़े है ना, देखो आजकल तो सबसे ज़्यादा पावरफुल है सोशल मीडिया। तो सोशल मीडिया के थ्रू हमन मन वहाँ पहुँचे के कोशिश करथन बहुत अच्छे से, लेकिन फिर भी कहीं ना कहीं तो छूट जाथन। तो पूरी तरह से हो सकथन, अगर नहीं कर पान तो ओकर बाद हमन मन, हमर टीम और हमर गोल्डन ड्रीम प्रोडक्शन की तरफ से मैं हाँ भारती वर्मा माफी मांगत हूँ। जी। जी। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला आगे बढ़ाए बर 2026 में आप मन के फिल्म आथे डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन, एक यूथ ला जो मैसेज जाही, ऐसे कौन से सीन हे आप मन के फिल्म में जो हमेशा याद रही? मैं कहूँ ऐसे कई सीन हैं जो हमर छालीवुड, मैं डेफिनेटली एक बात आप मन के चैनल के माध्यम से जरूर बोले ला चाहूँ कि बिना, जैसे मैं काफ़ी सारा कमेंट्स पढ़त रही हूँ, बिना पिक्चर ला देखे, बिना जो फोकट में जो बैठ के जो मोबाइल स्क्रॉल सिर्फ करत रहते हैं और वहाँ कमेंट डालते हैं कि भाई love story, love story, love story. एक बात बताओ, लव तो आप मन कैसे जान डाले कि भाई ये हर लव स्टोरी है? पहले आप मन पिक्चर देखो, पिक्चर देखने के बाद अगर आप मन ला कोई चीज वो लगथे तो फिर ओकर बाद उसमें आप मन नेगेटिव कमेंट डालो, है ना। मैं ओमन से शिकायत नहीं करत हूँ, मैं ओमन से छोटे से एक रिक्वेस्ट करत हूँ कि भाई आप मन पहले जाओ, पिक्चर देखो, पिक्चर के रिजल्ट नहीं आए हैं, आप मन ला पता ही नहीं है कि ओमा का है और का नहीं है, है ना। और आप मन जितना भी हमर गोल्डन ड्रीम प्रोडक्शन के पिक्चर देखे हो, ये गोल्डन ड्रीम प्रोडक्शन में जितना भी मूवी डले हैं, है ना, ओमा ऐसे आज तक के आप मन मोला जाके दिखा के बता दो, लव स्टोरी रहिथे जरूर, क्योंकि वो तो एक बेस है, है ना। कोई भी फिल्म के वो एक बेस है, तो वो तो रहिथे ही रहिथे, बट ओकर साथ में का का रहिथे भाई? खाली लव स्टोरी तो नहीं बनाना, ओकर साथ मसाला भी देला पड़थे, काफी सारा मैसेज भी देला पड़थे, समाज ला भी देला पड़थे, काफी सारा चीज रहिथे। तो वो ना कंट्रोवर्सी करे मा वो मन कोशिश करे, बट हो नहीं पाइस। तो अब ठीक है, पिक्चर में जब तक आप मन देखो नहीं तो मैं अभी तो रिवील नहीं कर पाऊँ ना, बता नहीं पाऊँ कि पिक्चर में का है और का नहीं है। तो मतलब आप मन ला थिएटर जाला पड़ही, सिनेमा जाला पड़ही और देखे ल पड़ही 27 तारीख को। जी। प्रभात में लगथे, मत भूलो। जी। अउ कौन है जी? पहली ऐसे मूवी है तेमा हम देखत हन कि हीरो हीरोइन से ज़्यादा चर्चा तो डायरेक्टर और निर्माता निर्मात्री को होथे। बताओ मैम, का बारे में आथे चर्चा, हीरो हीरोइन से ज़्यादा आप मन के चर्चा होवत हे? हो सकथे मेहनत के, कि अभी देखो, ऐसा है, अभी मैं हा अभी काम करे हूँ और मोर ये मतलब कितना पिक्चर होगे, सॉरी, चौथा, सॉरी, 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 चौथा पिक्चर है। तो हो सकथे ओकर बर मैं एक नाम कमा लेहूँ आप मन के दुआ से और मोर भगवान से, और मोर जो सबसे बड़े मोर भगवान है वो पब्लिक है, वो मन के आशीर्वाद से नाम कमा लेहूँ, तो हो सकथे ओकर बर है। बट डेफिनेटली मैं ये आप मन ला जरूर बताना चाहूँ कि जिस दिन पिक्चर लगही सिनेमा घर में, तो वो दिन मोर हीरो हीरोइन के और मोर कॉमेडियन के बहुत सारा प्यार और बहुत सारा नाम ओमन ला मिलही, मैं जानत हूँ बहुत, काबर कि मोला अपन डायरेक्शन ऊपर ना पूरा भरोसा है।